अब हमारा ऐसा लड़का हां इनका ऐसा ढेर लड़की लो प्रेम या प्रेम का भाव बा ये गीत कौन समय के हो कौन समय के ऐसा नहीं समय के देख के गीत बा प्रेम मोहब्बत के गीत बा लड़का गणेश जी के द्वारी पर गई बा लेकिन लय लागल लड़का हा का देखेला से हा सके जान ले बहका और पुराण तो सके हर प्यार हमें पागल बानी पगल रहता प्यार हमें पागल बानी पगल रहता ए धनी हो अचरे से बनल दिलवा ले लो लड़का गलस के बाबा बाबा हो जल्दी आवा हो बाबा गणेश जी हरि ले कहना हमर कलेश जल्दी आवा हो बाबा गणेश सुमिरन में बाबा गावल तो रहना सुमिरन में बाबा गावल तो रहना बबुआ के लजिया गणेश जी के बारे में प्रमाण में विकास का गणेश जी एक बार गाय के रूप बना के हां गणेश जी एक बार गाय के रूप बना के गौतम ऋषि के आश्रम पर गईले गौतम बाबा के सारा धान के चढ़ गईले गौतम ऋषि एगो फेर उठा के गैया पर चला दिहले गैया मर गई गौतम बाबा के गौहत्या के पाप लग गई गौहत्या के पाप से छुटकारा गौतम ऋषि के कैसे भइल कैसे छुटकारा पावे खातिर के बतौले कहाँ गईले अब कब भइले छुटकारा कैसे भइल अगला बेरा में समय मिली तो हम बता लेके दिया बताएं। दुगुला क्या यार चल जाए पैदल क्या बात है कहे के बात इतना नहीं का हमारे करे में पुरान का हमरा दादा लोग चाचा लोग आवे अरे तो करी सोमीरा नामा हो बंदना गौरी सोमीरा नामा हो बंदना गौरी घबरा मत मुझ भाई हां खाली देखो तब? सारा अरे बंदना में गौरी लाल के बंदना गौरी परीक्षार्थी के बीरबल बाबू समय मिलेला तो ई ना है कि केहू समय पूरा बर्बाद करके दाल भात चोखा रसगुल्ला ओकरे में सब मिला ले और सब खा ले। हां जी छत पर लिखल रहता परीक्षार्थी यथा संभव ही उत्तर दे, अपने शब्दों में उत्तर दे। इना के थोड़ा समय मिलल हवा हुआ लिखा है अति लघु उत्तरीय प्रश्न
हाँ। तो छोटा से छोटा जवाब दीजिए। हाँ। इनकी राम कौन था? तो राम दशरथ जी के बेटा हाले, माई के नाम कौशल्या हाले, एगो के माई के नाम सुमित्रा हाले, ये गाँव मैया के नाम केकाई है। लक्ष्मण जी 4 भाई अलथिन, अयोध्या घर पर आले, रावण के मरलथिन, कुंभकर्ण के मार देलथिन। लिखते रहते पंचायती करता एगो ऐसी वाली दूगो पिया, हाँ दूगो पिया खले, दूगो मकहिए में कह देबा, दूगो पिया के दारू पिए वाला। हाँ। को बोलते रहे बोलते रे मार के आइए रे। बगल में वो गणेश जी के मूर्ति लगल है, हाँ बगलवा में हाँ जी गणेश जी के मूर्तियां लगल है। हाँ कल की सुनने ना भाई बात, सुना ना बैसाख के दिन हम हाँ गणेश जी बड़ी रौदा से परेशान होकिन धूपवा से, हाँ बेचारा पसेने पसेने हो लथे। गणेश जी के उठा के छामा में कर दे हो, 10 बजे दिन में लगल है बे, आ कवारीत कहीं रहे कबरतो रे तो रे कि ना कबरते रे ते एगो अपने कबे चुप। अरे बाप रे बाप, दादा से ना कबरला तोरा से कबर देता साला, एगो से कबरते रे, दूगो के आओ खोज के लावइए, आ दूगो और पे आपके खोज के ले ले, एकदम हाटा हाटा बनसुआरवा लेखा। वो कल के आए रे महावीर बाबा वाला, तू कवारी चली थे, चल सब मिल के कवार कबार और लगले गणेश जी के कवार है। हाँ कवारते कवारते गणेश जी कवरलथिन ना, सुबह से लेके शाम हो गया, हाँ 6 बज गया बैसाख के महीना में। सारा अपने के हाल ले ले कद हटवे ना कहते गणेश जी, लेकिन तो छामरा में ला देली कि ना ला देलिए उसको ही बुझा नहीं रे कि साला सुबह से लेके शाम हो गया, धूप खत्म हो गया, अब रात का बेरा है, छामरा को भी ना करता है। अरे बंदना गौरी लाल के